वज़ीर आज़म किसको देख रहे हैं आप? वजीर आजम जिसको अवाम चाहेगी। मैं तो कहता आपकी हूँ नजर में अवाम किसे चाहती है इस वक्त? अवाम की इस वक्त तो दिलों की धड़कन इमरान खान है। बिलावल भुट्टो नहीं है? बिलावल सिंध की हद तक ठीक है, सिंध तो उनका है, बिल्कुल है, लेकिन बिलावल पंजाब में नहीं है ना लेकिन भाई। पीपल्स पार्टी वाले कह रहे हैं अगले वज़ीर आज़म बिलावल होंगे। तो अच्छी बात है, बिलावल अगर पीपल्स फोर्स से आता है तो मैं मेरे लिए बड़ी खुश आपकी नजर में आ सकते हैं? अभी तो नहीं आ सकता। नवाज शरीफ के ऊपर जो लाडले का जो टैग लगा हुआ है, इलेक्शन से पहले ये खत्म हो जाएगा? देखें, नवाज शरीफ तो हमेशा लाडला रहा है, आपको किसने कहा है? वो तो जब भी माफी मांग के जाता है सरोवर महल में जाता है, लाडला तो वो बिल्कुल है। भुट्टो तो फांसी चढ़ के तो मनो मट्टी के नीचे चला गया, लेकिन नवाज शरीफ तमाम तर हरकतें करने के बावजूद, अदालती सजाओं के बावजूद, अदालती मफरूर होने के बावजूद, जमानत यानी उसकी जायदादें सारी जब्त और कुर्क हो जाती हैं, फिर भी वापस आता है तो उसको रॉयल रिसेप्शन मिलता है माशाल्लाह, उसको रेड पासपोर्ट मिलता है, उसको जो है एम्बेसडर हीथ्रो एयरपोर्ट पर सी ऑफ करने आता है, और उसे यहाँ जो है जिस तरह से प्रोटोकॉल मिलता है आपने देखा नहीं है। तो लाडला तो वो है। 25 करोड़ अवाम के लिए क्या खुशखबरी है? 25 करोड़ अवाम हिम्मत करें, उनका वोट का हक कोई नहीं ले सकता है, इसलिए वो वोट पर जो है अपनी मर्जी से वोट दें, जिसको भी देना चाहते हैं, ये उनका हक है। वो अपनी मिल्कियत लें, पाकिस्तान के मामलात की अपनी हुकूमत लें और अपने हाथ में करें, यानी सही लोगों को मुंतखब करते जो उनके लिए दर्द रखते हैं, जो धरती माँ से प्यार करते हैं, धरती माँ को लूटने वालों को मत दें वोट। पीटीआई वाले क्लीन स्वीप का दावा कर रहे हैं, क्लीन स्वीप कर पाएंगे आने वाले इंतखाबात में? देखें, ये तो अवाम के पास है, मुझे कोई जादू टोना नहीं आता। क्या वजह है नवाज शरीफ पाकिस्तान में डील के बिना नहीं रह सकते? किसके बिना? डील के बिना इसलिए कि नवाज शरीफ जाली है। नवाज शरीफ फोनी किस्म की चीज है। नवाज शरीफ का कोई पाकिस्तान से मोहब्बत नहीं है, पाक लैंड में रहता है, बेटे उसके सारे वहीं रहते हैं, जायदाद उनका कारोबार सारा वहीं है, यहाँ से लूट मार करके लेके जाते हैं वहां पर। तो नवाज शरीफ साहब की मैं क्या बात करूं? इसलिए नवाज शरीफ वतन से मोहब्बत नहीं करते, धरती माँ से मोहब्बत करते हैं। तो अपना एक पाक लैंड वाला बेचें और IMF का कर्जा दे दें, ताकि कर्जा तो पाकिस्तान का उतर जाए, पाकिस्तान भिखारी बन के 3 नस्लें गिरवी तो ना रखे। करें जरा, हिम्मत करें ना, क्यों नहीं करता? हुदैबिया पेपर मिल बेचे, ये शुगर मिल बेचे, ये अपना पाक लैंड के जो है वहां बेचे, और जायदादें जो उसने रियल एस्टेट बनाई हुई है, एम्पायर बनाई हुई है, दे दे अगर पाकिस्तान की इतनी मोहब्बत है। और पाकिस्तान का IMF का कर्जा सारा उतार के आसिफ जरदारी साहब को सिरे महल भी बेचना होगा, इमरान खान को बली गाला भी बेचना होगा। फिर जो गलत तरीके से कमाई की गई है बिल्कुल वो वापस आनी चाहिए। अगर पाकिस्तान की लूटी हुई दौलत है तो जरूर अवाम को मिलनी चाहिए, जिसने भी की है। मैं किसी का नाम लिए बगैर कहता हूँ, जिसने भी की है वो आनी चाहिए। थैंक यू वेरी मच। इस मुल्क में कभी लेवल प्लेइंग फील्ड नहीं हुआ, इसलिए कोई फिक्र की बात नहीं है। लेवल प्लेइंग फील्ड से सियासी लोग नहीं घबराया करते हैं। आप देख लें, हम लोगों के साथ कब क्या पीपल्स पार्टी को कभी लेवल प्लेइंग फील्ड मिली थी? बेनजीर भुट्टो को 14 सीटों पर लेकर आ गए थे, फारूक लिगारी और सजाद अली शाह चीफ जस्टिस, और उस वक्त के आर्मी चीफ हाथ पांव बांध कर जो है किया था। MQM और नून लीग इत्तेहाद के हवाले से क्या कहना चाहिए? ओ भाई, MQM और देखें, MQM तो एक फ्रैक्चर्ड किस्म की जमात है इस वक्त, उनका तो कोई कायद है ही नहीं। और जहाँ तक मुस्लिम लीग नून है, मुस्लिम लीग नून का वजूद ही नहीं है सिंध में। आप यकीन करें, एक सीट भी उनकी नहीं बनती है वहाँ। तो इसलिए 0 + 0 + 0 = कर रही है कि इलेक्शन से पहले आप भी कोई प्रेस कॉन्फ्रेंस करने जा रहे हैं और PTI में शमूलियत का ऐलान करने जा रहे हैं। यार देखो, क्यों ऐसी बातें करते हो, दिल जलाने की बातें करते हो। अभी तो हम वकालत कर रहे हैं, और हम वकालत पाकिस्तान के अवाम की कर रहे हैं। मैं आइन का वकील हूँ इस वक्त, मैं रूल ऑफ लॉ का वकील हूँ, मैं जमहूर पाकिस्तान के 25 करोड़ अवाम का वकील हूँ, मैं रियासत खुदादाद पाकिस्तान की वकालत कर रहा हूँ, इसलिए मुझे वकालत करने दो। थैंक यू वेरी मच। आपकी इजाजत से शहबाज साहब से हम हाँ जरूर। ये जो आज बुशरा बीबी की भी एक दरखास्त दायर हुई है, जिसमें मुकदमात की तफसीलात और कल के लिए लगी है ऑब्जेक्शन गिरफ्तारी से रोकने की है, उसकी जरा डिटेल बता दीजिए। ये कल के लिए लगी हुई है। हमने ये इस्तदा की है कि जो इनको अरेस्ट करने की अटेम्प्ट की जा रही है, इससे ये बाज रहें। ऑन द सेम प्रीटेक्स्ट, जिस तरह खान साहब के बारे में हम ये कह रहे हैं कि सारे पॉलिटिकली मोटिवेटेड केसेस हैं,
ये कल देखते हैं अदालत में, कल ये टेकअप हो जाएगी। اور چونکہ آپ نے بہت زیادہ یہ جو ہے ہائپ کریٹ کی ہوئی ہے کہ بی بی کو اریسٹ کرنے جا رہے ہیں، بی بی کو اریسٹ کرنے جا رہے ہیں، ہم نے اس خدشے کی پیش نظر ہم نے تمام ہیڈز آف دی ڈپارٹمنٹ سے مانگے ہیں کہ اگر ایف آئی کوئی کیسز ہیں ان کے خلاف تو ان کی فہرست کی جائے. اس میں سیکٹری انٹیریئر ہے، اس میں سیکٹری جو ہے اپنا قانون ہے، اس میں جو ہے آئی جی پریزن ہے، اس میں اینٹی کرپشن لا ہے، اینٹی کرپشن ڈائریکٹر جنرل ہے. اس میں ہم نے تمام جتنے جو لا انفورسمنٹ ایجنسیز کے لوگ ہیں ہم نے ان سے استدعا کی ہے عدالت عالیہ سے کہ ان کی فہرست دی جائے تاکہ ہم ایکسیس ٹو جسٹس جو ہے یعنی انصاف تک رسائی کے لیے ہمیں موقع فراہم کیا جائے. اور جب تک یہ لسٹیں نہیں دیتے ہیں تب تک ہمیں گرفتاری کسی کیس میں بھی اس سے مانے رہیں. یہ ہماری نالش ہے جو کل کے لیے لگی. سر پاکستان تحریک انصاف کے جو سینئر لائر ہیں دو آمنے سامنے ہیں، حامد خان اور شیر عبد المربت صاحب، اس حوالے سے آپ کیا کہیں گے سر؟ ان دو سے پوچھیے گا، مجھے کیوں پوچھ رہے ہیں؟ تھینک یو ویری مچ. وزیر اعظم کس کو دیکھ رہے ہیں آپ؟ وزیر اعظم جس کو عوام چاہے گی. میں تو کہتا آپ کی ہوں نظر میں عوام کسے چاہتی ہے اس وقت؟ عوام کی اس وقت تو دلوں کی دھڑکن عمران خان ہے. بلاول بھٹو نہیں ہے؟ بلاول سندھ کی حد تک ٹھیک ہے، سندھ تو ان کا ہے بالکل ہے، لیکن بلاول پنجاب میں نہیں ہے نا لیکن بھائی. پیپلز پارٹی والے کہہ رہے ہیں اگلے وزیر اعظم بلاول ہوں گے. تو اچھی بات ہے. بلاول اگر پیپلز فورس سے آتا ہے تو میں میرے لیے بڑی آپ خوش کی آئی. نظر میں آ سکتے ہیں؟ ابھی تو نہیں آ سکتا. نواز کوئی شریف امکان کے نہیں ہے. اوپر جو لاڈلے کا جو ٹیگ لگا ہوا ہے الیکشن سے پہلے یہ ختم ہو جائے گا؟ دیکھیں نواز شریف تو ہمیشہ لاڈلا رہا ہے. آپ کو کس نے کہا ہے؟ وہ تو جب بھی معافی مانگ کے جاتا ہے سرور محل میں جاتا ہے. لاڈلا تو وہ بالکل ہے. بھٹو تو پھانسی چڑھ کے تو منو مٹی کے نیچے چلا گیا. لیکن نواز شریف تمام تر حرکتیں کرنے کے باوجود، عدالتی سزاؤں کے باوجود، عدالتی مفرور ہونے کے باوجود، ضمانت یعنی اس کی جائیدادیں ساری ضبط اور قرق ہو جاتی ہیں، پھر بھی واپس آتا ہے تو اس کو رائل ریسیپشن ملتا ہے ماشاءاللہ، اس کو ریڈ پاسپورٹ ملتا ہے، اس کو جو ہے امبیسڈر ہیتھرو ایئرپورٹ پر سی آف کرنے آتا ہے، اور اسے یہاں جو ہے جس طرح سے پروٹوکل ملتا ہے آپ نے دیکھا نہیں ہے. تو لاڈلا تو وہ ہے. 25 کروڑ عوام کے لیے کیا خوشخبری ہے؟ 25 کروڑ عوام ہمت کریں، ان کا ووٹ کا حق کوئی نہیں لے سکتا ہے، اس لیے وہ ووٹ پر جو ہے اپنی مرضی سے ووٹ دیں جس کو بھی دینا چاہتے ہیں. یہ ان کا حق ہے. وہ اپنی ملکیت لیں پاکستان کے معاملات کی، اپنی حکومت لیں اور اپنے ہاتھ میں کریں، یعنی صحیح لوگوں کو منتخب کر کے جو ان کے لیے درد رکھتے ہیں، جو دھرتی ماں سے پیار کرتے ہیں. دھرتی ماں کو لوٹنے والوں کو مت دیں ووٹ. پی ٹی آئی والے کلین سویپ کا دعویٰ کر رہے ہیں، کلین سویپ کر پائیں گے آنے والے انتخابات میں؟ دیکھیں یہ تو عوام کے پاس ہے، مجھے کوئی جادو ٹونا نہیں آتا. کیا وجہ ہے نواز شریف پاکستان میں ڈیل کے بنا نہیں دیکھ سکتے؟ کس کے بنا؟ ڈیل کے بنا اس لیے کہ نواز شریف جعلی ہے. نواز شریف فونی قسم کی چیز ہے. نواز شریف کا کوئی